चल हनुमान अवधपुर जाई, रामचंद्र के काज सवार। बोल बजरंग बली महाराज की जय। ले देखा तो बहिनी हो, ये दे अभी जी गली वाले गुजरे हंव या, लेकिन काकरो आरो नइ मिलत हे, ना कोनो चिल्लात रहिसे बहिनी, अउ ना जाने कोन हे, कोन नोहे या, गली खोर भर चिल्लात हे, जाके पता लगा के देखा दे। आइए भैया। आई का होगे दीदी? ये दई तुमन का बेचे, मार काबर चिल्लात हस गली खोर में गा? हमला कहे वो? हाँ। ये गांव में हवन हे आज। आई रहिस तो हे गा। आज ये सुघर से भव्य मेला लगे ये दई मेला लग रहिसे, भंडारा तको होइस हवे गा। हाँ, वही मेला में हाँ। केस के बलदा फुग्गा बेचइया। ये दई मैं वो बात ला नहीं पूछत हूँ गा। अरे तोला कहींच मालूम नहीं हे वो। आई का चीज के गा? अरे गांव के भाटा भर्री में हाँ। उही खोर बजरंग बली परगट होय। ये दई बजरंग बली परगट होय हवे गा। लाखों आदमी आत हे, लाखों आदमी दर्शन करके जात हे वो। कतेक अच्छा के बात हे मोर भाई। हाँ दीदी। बजरंग बली परगट होय अइसे करके कहत हस गा। हाँ, हाँ। यहो मोर भाग, यहो मोर किस्मत मोर भाई। किस्मत हे। आज दर्शन करे के मौका माहौल मिलिस हवे गा। बिल्कुल दीदी। जाके दर्शन ला कर लेथों अउ आशीर्वाद ला। बिल्कुल ले ले। ये दई पाँव परत हों बजरंग बली। खुश रहो, आबाद रहो, यादेम रहो, चाहे इलाहाबाद रहो। कस बजरंग बली? हाँ। तुमन कते डहर ले आवत हव बजरंग बली? मोला कहे बाली के? हाँ। मैं त अभी ये दे लोहारा के भट्ठी ल पी बोज के आज खारे खार रेंगत आत हों बाली के। ये दई, त तुम्हार आधा सेना मन कहाँ हे बजरंग बली? ये दई, आज सेना मन के बात को नको पूछो बाली के, नको पूछो। 3 दिन होगे रोगहा नंगत पानी गिरत हे। हाँ। ठंडा बढ़ गे हे। आई। आधा सेना चूल्हा म धरा दे हों बाली के, अउ आधा मन थोपाए पड़े हे वो। कस बजरंग बली? हाँ। सबो चीज ह मोर नजर में बने बने दिखत हवे, पर मोला एक चीज ह मोर नजर में नहीं आवत हे बजरंग बली। ऐसे मेरे सामान में क्या कमी है बाली के? ये दई तुहर गदा के कुंडल तो नहीं हे बजरंग बली? देखे दाई हो, ये रोगहा गदा के ददक लौड़ी धर के भागे हों। ले देखा तो बहिनी हो। येला बजरंग बली के मरवा टपा टप, टपा टप मैं पाँव परत हँव। ओ, तोर मुँह में टंगिया पार दे चल। ए, हमर में मुँह टंगिया मत पार। काबर नहीं पारबो? ये हम भी पार देंगे। काला? मोर मुँह में टंगिया, ये टूरा के मुँह में कुदारी, अउ एकर में कुदारी का तोर में बिल्ला। बिल्ला वाला? तोर सहिया में दे धरती में खन के आवाज में धरती में खन के गड़ियाबे। आषाढ़, सावन, भादो, इतना पानी गिरेगा, इतना पानी गिरेगा, ते मोला धरती में खन के गड़िया रबे, मैं डोंगड़ो फोड़ू कस निकल जाऊँ। फोटो सही वाला, ते तो जाबे रे, जाबे रे, नरक में जाबे रे चंडाल। कहाँ में जाबो? नरक में जाबे रे। भाई, हम नरक में नहीं जाए। त कहाँ में जाबे? हम ट्रक में जाबो। ट्रक में जाओ ये वाला, ते तो होबे रे, होबे रे, होबे। ए महिला कहा थे सही बात हे दीदी हो, भगवान चिन्ही त हम काबर नहीं होबो, हम होबो अउ हो के रबो, अउ हम होबो। बड़ खुश लगत हस यार गज्जू, का होत हस गा? अई हम होबो गा। ओहो, अरे का होत हस कथों गा? अई हम होबो गा। अरे त का होत हस तरा? मैं बाबू होत हूँ। अरे बाबू हो भैया। ते जानत हस? काला रे? हमार गांव पंचायत में 3 महीना होगे सचिव बाबू नहीं हे। सचिव नहीं हे रे? हाँ, का परिस कोतवाल हा। हाँ, हाँ। जे दे रहा पंचायत में सचिव बाबू के फारम डालना हे, तेमन डालो। बढ़िया बात हे। मैं फारम डाल रहे हूँ। अच्छा, अच्छा, अच्छा। मोर फारम पास होगे। पास होगे हे। ये महिला उही बात ला कहाथे गा। हाँ। ते हमार गांव के पंचायत के सचिव बाबू होबे रे, होबे रे, होबे। उही ल महूँ कहात हूँ, हो, हो, हो। उही बने सोझा नहीं कथे रे। तोर तो राशन कार्ड ला काटहूँ बेटा। जा रे काटा तो होगा। ले देखा तो बहिनी हो, ना जाने मन कोन जनी कहाँ के हो, कहाँ के नोहे आ, महूँ पहचान नहीं पाएँव। जइसने मोर ससुर गाली गलौज दे पारे बहिनी, जाके पता लगा के देखा दिया। आइए भैया। आई मोला के सियान। तोला कहेंव गा। तोरो गाँव के नियम बड़ा अलकरहा हे वो। आई कइसे गा? माराते भर टंगिया मारे हस। ये दे तोला नहीं पहचान पाएँव भाई। अभी बसला म सुधारत हस। बसला सुधारत हस वाला। ये दई भैया। हाँ। ये दई तुमन हा कोन डहर के हरो गा? आई मोला कहे दीदी। हाँ? मैं मोर फूफू डहन के हूँ, अउ मोर बड़े भाई ह अपन ममा डहन के हो। तो चल डाली तो का बात ला पूछत हँव, का बात ला ते गोठियात हस गा? हाँ। मैं वो बात ला नहीं पूछत हँव गा। कसिया? ये दई तुमन हा कोन से ग्राम के हरो गा? आई मैं 500 ग्राम के हूँ। अउ मोर बड़े भाई हा 600 ग्राम के। 600 ग्राम वाला? आने बात ला पूछत हों, आने बात ला ते गोठियाथस गा। का बात ला पूछत? मैं वो बात ला नहीं पूछत हों चंडाल। हाँ। ये दई, तुमन हा कोन से जिला ले आए हो गा? इही ल पहली नहीं पूछते सियान, वो मोर ले बड़े हे, वो टुरा घूस बिला लाए हे सियान। अउ मैं ओकर ले छोटे हों, मैं चोटी बिला लाए हों। चोटी बिला वाला। लगथे मोर बात के उत्तर तोर करा नहीं हे गा। जइसने मोर बात ओसने मार गोठियाथस चंडाल। हाँ भैया। ते अइसे काला पूछत हस? अरे काला जानना चाहत हस? ये तोर संगवारी का गा? अरे मोरे भाई हरे। येला तीन ठन बात के उत्तर पूछेंव गा। हाँ, हाँ। पर एको ठन बात के उत्तर दे बर नहीं सकिस गा। अइसे कोन सा बात हे दीदी? मैं तो ये बात ला पूछत हों मोर भाई। हाँ, हाँ। तुंहर गाँव कोन गाँव हरे? अउ पोस्ट कहाँ पड़थे? अउ जिला कहाँ? एला पूछत हों गा। एही ल बता नहीं सके वो? नहीं सकिस चंडाल गा। सुन दीदी। हाँ। हम रथन ग्राम जीरा टोला, पोस्ट कौड़ी कसा, जिला मोहला मानपुर, चौकी। ये दे। ए सियान। का ये? ये टुरा मोर भाई तोतरा हे सियान। वाह। हमर अभी नवा नवा जिला बने हे। बने ते ही बता। बता नहीं सकत, तोतरात हे। अइसे का? हमर जिला के नाम ला मैं बताहूँ। ले बता गा। हमर जिला के नाम हे, आई मोला बना ले डौकी। मोला बना ले डौकी वाले। अजय। ओसन थोरे हे रे। कइसने भैया? हमर जिला के नाम हे मोहला मानपुर अम्बागढ़ चौकी। मैं मोला बना ले डौकी का। अरे होशियार। अरे ये दीदी। हाँ भैया। ते अइसे काला गात, काला गुनगुनात आत रहे, बड़ा सुघर सुघर लगत रहिस दीदी। ये ते मैं गुनगुनात अउ चिल्लात आत रहेंव, ये बात ला ते सुन डरिस मोर भाई। सुन डरेंव दीदी। कतिक अच्छा के बात हे गा। हाँ, हाँ। ये ते परोसी गाँव म रामायण होत रहिस मोर भाई। होत रहिस हे। मैं रामायण सुने बर गे रहेंव मोर भाई। हाँ, हाँ। वही रामायण के बात हे मन में अउ दिल में लग गिस हवे गा। अच्छा, अच्छा, अच्छा। वही बात ला गोठियात अउ वही बात ला चिल्लात ये गली अखोरा में, हाँ, रेंगत हों गा। अरे, अरे। ए दीदी, हाँ? हमू दोनों भाई लेड़गा कोंदा कस किंजरत हन दीदी। अइसे? तोर संग में हमू लेग जाते, हमू भगवान के दर्शन करके आ जाते। अइसे कतिक अच्छा के बात हे मोर भाई। इधर बड़े बड़े संत मन कहे गे दीदी। काला? कि एक लोटा जल सारी समस्या के हल। सही बात ला ते कहत हस मोर भाई। हाँ, हाँ। चलो तीनों भाई बहिनी चले जाबो मंदिर म गा। भोलेनाथ के बेल पत्ती अउ चावल ला चढ़ा लेबो। अउ ए पापी चोला ला तार लेबो। चलो दीदी। चलो मोर भाई। चलो, चलो, चलो। लाखों करो चतुराई हो। अरे, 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 अरे। अरे, अरे। हाँ, मोर भाई। लाख चतुराई करे, लेकिन ए करम के लिखा का कोई टारे ले नहीं टरे, मोर भाई। नहीं टलने वाला है दीदी। जो लिख दिस ब्रह्मा, ब्रह्मा के लिखा का कोई टारे ले नहीं टरे, मोर भाई। नहीं टलने वाला है। जो होना रही, वही होके रही, मोर भाई। सत्य बात है। ओही ला तो कहे गे, मोर भाई। का कहे हे दीदी? भुगतो रे नर करम बेहारा। बेहारा। हरि को दोष मत दो गंवारा। हरे, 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 हरे प्रभु। लाखों करो चतुराई हो। हरे, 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 हरे। करमा गति टारे नहीं टरे। लाख करो चतुराई हो, करम गति टारे नहीं टरे। लाख करो चतुराई हो, करम गति टारे नहीं टरे। लाख करो चतुराई हो, करम गति टारे नहीं टरे। लाख करो चतुराई हो, करम गति टारे नहीं टरे। वशिष्ठ पंडित ज्ञानी सात लगन धराए। गुरु वशिष्ठ पंडित ज्ञान साथ लगन लगाए। वशिष्ठ पंडित ज्ञान। जानत हस मोर भाई। हाँ दीदी। ये करम के लिखा काकरो टरे नहीं टरे मोर भाई। नहीं टरे दीदी। जो लिखा है विधि के विधान में वही होके रही मोर भाई। वही होना है। लाखों करो चतुराई हो। हरे, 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 हरे प्रभु। करमा गति टारे नहीं टरे। लाखों करो चतुराई हो, करम गति टरे नहीं टरे। लाखों करो चतुराई हो, करम गति टरे नहीं टरे। लाखों करो चतुराई हो, करम गति टरे नहीं टरे। लाखों करो चतुराई हो, करम गति टरे नहीं टरे। ले देखा तो बहिनी हो, अब्बड़ का सियान निकले सप्ताह बारो के हवे यार, लेकिन कभू बता के नहीं कि उहाँ जात हों, उहाँ जात हों के। आज तो सियान लान ले, सियान के मजा ला। एक तो घर में सियान, एक तो जान दे बहिनी, पता लगा के देखन दे। ए भौजी, का ए? तोर आँखी कान दिखथे नहीं, माँ चकचिक चकचिक रेंगत आत हस। ए ते बाबू, मोर आँखी नहीं दिखे दिखे, बा के चश्मा लगाए हवस, तोर आँखी? ए भौजी, का ए? कहाँ मार चकचिक चकचिक करत जात हस या? ए दे बाबू, मैं तोला काला बतावँव या? हाँ। मैं तोर भैया ला। भैया ला? मैं तोर भैया ला। भैया ला? ए दे देखे बर जात हँव या। भैया देखे बर जात हस? हाँ। ए भौजी, का ए? तोला ते गाँव आए वहाँ 27 साल होगे का या? 27 साल होगे बाबू। आज ले भैया नहीं देखे यार। वइसन बात नो हे बाबू। हाँ? तोर भैया ला खाए के सप्ताह भर होगे हे या, लेकिन मोला बता के नहीं कहे बाबू, त तोर भैया ल खोजे बर। भैया ल खोजे जात हस भौजी? हाँ। भैया ला त मैं वहाँ लोहारा खाटल में देखे हँव। ई कोन कोन रिहिसे बाबू? भैया सन दू झन टूरी। दू झन टूरी? दू झन टूरी। लेकिन तोर भैया तो टूरी मन के ABCD ला नहीं जाने बाबू। रोगहा ABCD नहीं जाने, फेर 420 जानथे। भौजी, हाँ? वो दूनों झन टूरी ला हाटल में ले गिस। आई, हाटल में वो? त हाटल में। ये पार एक झन टूरी बैठारिस, ये पार एक झन टूरी बैठारिस। आई। अउ बीच में जागा नहीं रहिस हो, भैया बैठ गे भौजी। ए दई, तोर भैया बीच में बैठे बाबू। हाँ भौजी। झन रो बाबू, झन रो या। छाती में पथरा लदक ले बाबू। लद गे रहेंव भौजी। हाँ। रोगहा काली ढुल गे। ए दई, कन्हार डेला तहूँ चपक ले बाबू। बड़ अकले कन्हार माटी चपके रहेंव भौजी। काली पानी गिराई में रोगहा माटी मन घुर गे। ए दई बाबू, झन रो न या। ते रोथस त महूँ ला रोवासी लग जाथे बाबू। झन रो न बाबू, झन रो न या। भौजी। हाँ? रोवाई के मारे मोर आंसू डाले आँखी निकल गे। तोला कहीं लगे घुरघुरहा बानी के आँखी ले आंसू निकल गइसे कथे वा। हाँ, ओ टूरी हवो। काला? एक ठन भजिया ल वो भैया ल खवाए। भाई। भैया एक ठन भजिया ल वो टूरी ल खवाए। भाई। मोला भजिया के भजिया ओकर ढेठा नहीं दिस भौजी। ए दई बाबू, तोला नहीं खवाइस या? नहीं दिस या। यहाँ दे एकर घर में आए बाबू, मोला 27 साल होगे बा। अउ यहाँ तक से मिर्चा भजिया, मिर्चा भजिया, समोसा। तहूँ ओसने हस। हमर गाँव में आज 27 साल होगे। हाँ। आज ले हमर गाँव बैठे नहीं हस। ए दई बाबू, माई लोगन के जात या, काम बूता म समय नहीं मिले वो। काम बूता म समय नहीं मिले? आई तया। ओ दे कचरा फेंके जाथस ते तर हमर घर हे या। आई वा खंभा करा के हे वो। त? ए दई बाबू, ले काली बिल्कुल बैठे बर रहूँ या। काली आबे हमर गाँव बैठे ला। अइसे? भैया नहीं खवात, नहीं खवाए, मैं खवाहूँ। तू खवाहू बाबू? मैं खवाहूँ ना भौजी। ए दई, बड़ मयारू ओ मोर बिलवा बाबू। मैं अच्छा वालिया। ए दई, आई का खवाहू बाबू? आई मैं हाँ भौजी। हाँ। यहाँ मोट मोट के भोंगरा वाले नट्टा। हाँ, तो भाग वाले सिया तोर मजा ला। मैं बता, कते टुई मिर्चा भाजा।